कौन है कि तू दिन सारा आज खेलचु ना नहीं एबे पाठ पढ़िबू कि नहीं कौन पाई पढ़िबुनी कौन पाई पढ़िबुनी हाँ कौन पाई पढ़िबुनी मते पचारुची जल्दी आ पिट्टी पकाइबी चिन्हिनु मते कांदटा सेतिकी थाउ से लुह बोई जाउची कौन अल्प समय पढ़ीदेबू चल अल्प समय पाठ पढ़ीदेबू चल अल्प समय पढ़ीदेबू जमा पढ़ीबुनी कौन पाई आज पाठ पढ़ीबुनु मु सेठी थोइबिनी तू अल्प समय पाठ पढ़दे ना ए स्लेट रे अल्प लिखिदेबू अल्प समय पाठ पढ़दबा खाली एबीसीडी अ लिखदबा ना आज कौन है पढ़ीबुनी आज कौन है पाठ पढ़ीबुनी हाँ कौन है कौन कि आज शोई पइलु कौन आसे आसे पाठ पढ़िबू आसे जल्दी